प्रदेश के दौरा म निकले मुख्यमंत्री भूपेश बघेल के आज गंडई नगर प्रवास। जिहां मुख्यमंत्री पटेल समाज के सामाजिक कार्यक्रम म होही शामिल। कलेक्टर तारण प्रकाश सिन्हा तियारी के लिहिस जायजा। प्रदेश म आज ले 15 से 18 बछर के लइका मन ल कोरोना के टीका लगना होइस शुरू। राजधानी के 57 केंद्र मन म टीकाकरण महाअभियान के होइस शुरुआत। स्कूल अउ कॉलेज म घलो बनाए गए हे टीकाकरण केंद्र। धर्म अउ धर्मांतरण ऊपर पीएल पुनिया के दो टूक, कहिस, धर्म धर्मांतरण कांग्रेस बर नइ हे कोई मुद्दा। केंद्र सरकार के परफॉर्मेंस देखाय बर भाजपा कना नइ हे कुछु। एखर ले भाजपा एती ओती के मुद्दा उठाय बर करथे कोशिश। नवा बछर म प्रदेशवासी मन ल मुख्यमंत्री भूपेश बघेल के एक अउ सौगात। मुख्यमंत्री बघेल अपन निवास कार्यालय से डायरेक्टर भवन अनुविज्ञा प्रणाली के करिस शुभारंभ। अपन आशियाना बर प्रदेशवासी मन ल मात्र अब 1 सेकंड म भवन के मिलही अनुज्ञा, लाखों नागरिक मन ल मिलही राहत। राजधानी रायपुर बनिस कोरोना के हॉटस्पॉट। प्रदेश म अभी कोरोना के हे 1273 एक्टिव केस। इतवार के ही रायपुर के 90 लोगन म संक्रमण के होइस पुष्टि। बिलासपुर, कोरबा, रायगढ़, दुर्ग अउ जांजगीर चांपा म भी बाढ़िस मरीज मन के संख्या। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव होइस कोरोना संक्रमित। सर्दी खांसी के शिकायत के बाद सिंहदेव ह सरगुजा के कार्यक्रम ल करिस रद्द। आरटीपीसीआर जांच म कोरोना संक्रमण के होइस पुष्टि। निलंबित आईपीएस जीपी सिंह ल सुप्रीम कोर्ट ले लगिस बड़का झटका। चीफ जस्टिस ह गिरफ्तारी म रोक लगाए के करिस याचिका खारिज। जीपी सिंह हाई कोर्ट म गिरफ्तारी म रोक अउ जांच म स्टे नइ मिले म सुप्रीम कोर्ट म लगाए रहिस याचिका। मुख्यमंत्री बघेल के अध्यक्षता म छत्तीसगढ़ ग्रीन काउंसिल के बइठक होइस आयोजित। पहिली बार छत्तीसगढ़ म अइसे बॉडी के करे गइस गठन। कोनो अन्य राज्य म नइ हे अइसना संस्था। यूएन के सतत विकास के लक्ष्य ल पूरा करे के संग रीजनरेटिव डेवलपमेंट ल शुरू करे के हे उद्देश्य। पलारी कॉलेज तीर बलौदाबाजार रायपुर मुख्य मार्ग म बस अउ कैप्सूल के होइस जोरदार टक्कर। टक्कर म 11 लोगन समेत बस ड्राइवर अउ कंडक्टर ल आए हे चोट, जेला इलाज बर पलारी सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म कराए गइस भर्ती।